बोल शंकर भगवान की जय। बोलो भोलेनाथ की जय। बोल नंदी महाराज की जय। हर हर, हर हर। हर हर बम। हर हर महादेव। बोलो भोलेनाथ की। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक अउ नया ब्लॉग म। संगवारी हो, आज हमन आए रहेन अपन होम सिटी मुंगेली, संगवारी मन के साथ आप देख सकत हव। तो आज हमन जाने वाला हवन भोरमदेव, जेला छत्तीसगढ़ के खजुराहो के नाम से भी जाने जाथे। तो आज के सफर म हमन आप मन ला वहाँ के नज़ारा दिखाथन। संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहा। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन भोरमदेव मंदिर। अउ ए हरे पीछे मंदिर के मेन गेट, यहाँ से जाथे मंदिर। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहा अउ आप मन ला भोलेनाथ जी के दर्शन कराथन अउ साथ ही साथ यहाँ के खूबसूरत नज़ारा अउ गार्डन अउ यहाँ के संगवारी हो, सावन के महीना चलत हे अउ भगवान भोलेनाथ के मंदिर भोरमदेव म भीड़ नहीं होही, ऐसे हो सकथे का? बिल्कुल भी नहीं हो सके। अउ भीड़ इतना ज़्यादा हे कि आप मन दिखात हूँ वीडियो में कि बहुत ही ज़्यादा भीड़ हवय, देख सकते हो संगवारी हो। अउ यहाँ से लाइन लगे हवय श्रद्धालु मन के, अउ ये लाइन लगे हे पूरा, दिखात हूँ आप मन ला, पूरा ये मेन मंदिर हरे, ये मेन मंदिर हरे संगवारी हो। अउ वहाँ से लगे हुए हे लाइन, अउ देख सकत हो भीड़ ला, यहाँ के इतना ज़्यादा भीड़ हवय, जेकर सीमा नहीं है संगवारी हो। देख सकत हो आप मन, बहुत ही ज़्यादा भीड़ हवय। अउ देख सकत हो आप मन, रिकॉर्ड तोड़ भीड़। यहाँ के भीड़ ला देख के मोला लगत हे यहाँ ना 10,000 से भी तो ज़्यादा आएच होही श्रद्धालु मन ह दर्शन करे बर। अउ देख सकत हो यहाँ के भीड़ ला। बोल शंकर भगवान की जय। बोलो भोलेनाथ की जय। बोल नंदी महाराज की जय। हर हर, हर हर। हर हर बम। एक लाइन में जाते जाओ। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा वेट करे के बाद फाइनली हमन भोरमदेव मंदिर के अंदर में जाथन अउ आप मन ला यहाँ के नज़ारा दिखाथन संगवारी हो। ये देखो। हर हर महादेव। हर हर महादेव। ये संगवारी हो, ये हरे मंदिर के देख सकत हो संगवारी हो, मंदिर के अंदर के नज़ारा। यहाँ से लाइन से जाना है। बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो, आप मन तो देखे तो वीडियो में लगभग 1 से 2 घंटा लाइन लगे के बाद हमन ला अंदर घुसे के मौका मिलिस हे। हर हर महादेव। बोलो भोलेनाथ की। तो संगवारी हो, फाइनली मैं भोलेनाथ जी के दर्शन करे के बाद निकल चुके हूँ मंदिर के बाहर। ये हरे मंदिर के एग्जिट गेट। तो संगवारी हो, बाकी जगह मंदिर के जैसे यहाँ भी फोटो वगैरह खींचना, वीडियो वगैरह बनाना मना रहिस हे, तो मैं वीडियो नहीं बना पाया हूँ। संगवारी हो, मंदिर के दर्शन तो कर डरेन, अब मंदिर के परिक्रमा कर लेथन, एक भांवर घूम लेथन। तो आप मन ला दिखाता हूँ, बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो, ओकर वजह से इतना ज़्यादा मैं का बताऊँ। बहुत मुश्किल में तो लाइन लगे रहे हूँ और दर्शन करे बर मिलिस हे, लेकिन आप मन ला दर्शन नहीं करा पाए संगवारी हो, लेकिन फोटो डाल दे हूँ मैं, हाँ। ये संगवारी हो मेन मंदिर देख सकत हो। ये संगवारी हो यहाँ के काली मंदिर, देख सकत हो आप मन ह। काली माता जी के मंदिर। तो संगवारी हो, दर्शन करे के बाद तो हमन आगे रहेन मंदिर के जस्ट बगल में हवय। यहाँ पे देख सकत हो लिखा है पुरातत्व संग्रहालय भोरमदेव। तो संगवारी हो, आवव, आप मन ला यहाँ के भी नज़ारा दिखाथन, यहाँ का का रखे गे हे, तो दिखाथन। यहाँ लाइटिंग के व्यवस्था बहुत ही कम है संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। लिखा है खड़ाधारी योद्धा, देख सकत हो। ये जो प्राचीन काल में रहिस हे, वो सब चीज ले यहाँ रखे गए हे संगवारी हो, संग्रहालय के रूप में देख सकत हो आप मन। कान में कुछ ही बोलबे ना तो मन्नत पूरा होथे करके बोलथे। महूँ मांग के देखाथंव, होथे कि नहीं पूरा, फिर बताहूँ आपको। तो संगवारी हो, ये तो बनाए वाला बात कस होगे, तुरंत कइसे पता चल जही मन्नत म का मांगिस हे अउ पूरा होइस कि नहीं होइस ओह। संगवारी हो, मंदिर के प्रांगण से हमन पूरा बाहर आ चुके हन अउ मंदिर के जस्ट बगल म हवय एक सुंदर से तालाब, देख सकत हो आप मन वीडियो म। अउ ये तालाब के पास सब श्रद्धालु मन ह आके बैठे हवय अउ बहुत ही अच्छा है यहाँ के दिखत हे नज़ारा मन ह, देख सकत हो आप मन ह। अउ यहाँ आप मन संगवारी हो कर सकत हो बोटिंग, जो कि करत हवय कुछ श्रद्धालु मन ह, देख सकत हो आप मन ह। अउ यहाँ के नज़ारा काफ़ी मनमोहक हवय, काबर कि देख सकत हो आप मन ह, ये तरफ हवय मंदिर, मेन मंदिर, अउ मंदिर के जस्ट ये तरफ हवय बगल म तालाब, अउ तालाब के जस्ट आगे आप मन ल दिखत होही बहुत बड़े-बड़े पहाड़, तो देख सकत हो संगवारी हो, अउ पहाड़ के ऊपर हवय बहुत बड़े-बड़े पेड़ पौधा, जो कि एकदम हरा भरा नज़ारा है। प्राकृतिक के सौंदर्य से यहाँ आवे तो मुलाकात ही हो जाथे। बहुत ही अच्छा नज़ारा हवय यहाँ के। तो संगवारी हो, फाइनली हमन मंदिर के दर्शन कर डरेन अउ यहाँ मेला वगैरह भी घूम डरेन। तो ये हमार वीडियो आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके बताहू, अउ आप मन कभी भोरमदेव आए हो कि नहीं आए, ओला भी कमेंट करके बताहू। अउ साथ ही साथ आप मन हा अगर हमार चैनल में नए हो तो हमार चैनल ला सब्सक्राइब कर दू, बेल आइकन के बटन ला प्रेस करके ऑल कर दू, काबर कि हमन जब भी कोई नया वीडियो डालन तो आप मन ला हमार नोटिफिकेशन मिल जाए। अउ कमेंट सेक्शन में हर हर महादेव लिखे बर झन भुलाहू। तो मिलथन नेक्स्ट व्लॉग में। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय महाकाल।